अस्सलाम वालेकुम। वेलकम टू अवर उर्दू चैनल उर्दू दर्स अदब। आज की क्लास में हम पढ़ेंगे सबक नंबर 10 वालदेन की खिदमत। वालदेन किसे कहते हैं? माता पिता को, माँ बाप को। ठीक है, जैसे पेरेंट्स होता है, पेरेंट्स में दोनों चीज़ें कंप्लीट होती हैं, माँ भी और बाप भी। उसी तरह वालदेन में दोनों चीज़ें कंप्लीट हैं, माँ भी और बाप भी। और अगर सिंगुलर में देखें तो माँ को कहते हैं वालिदा और बाप को कहते हैं वालिद। ठीक है, चलिए शुरू करते हैं। अखलाकियात की तालीम को भी अतफाल के निसाब में बड़ी अहमियत हासिल होती है। अखलाकियात यानी बच्चों, अखलाकियात का मतलब ये होता है आपके संस्कार क्या हैं, है ना, आपके अखलाक क्या हैं। तो जो अखलाकियात की तालीम होती है यानी संस्कारों की जो शिक्षा होती है, संस्कारों की जो तालीम होती है जो हम घर में सीखते हैं, अच्छा बुरा, उनमें भी जो बच्चों का निसाब होता है, बच्चों को जो हम पढ़ाते हैं उसमें बहुत अहमियत होती है। बच्चों का जहन कोरे कागज़ की तरह होता है, जिस पर जैसी तहरीरें चाहे लिख सकते हैं। बच्चों को भी छोटी उम्र में जैसी तालीमात दी जाती हैं वो उसको बड़े होकर भी नहीं भूल पाते। ये सबक अखलाकियात से मुताल्लिक़ है, जिससे तलबा ज़रूर इस्तिफ़ादा कर सकेंगे। यानी इस लाइन में बताया गया है कि बच्चे जो होते हैं वो कोरे कागज़ की तरह होते हैं, उनको जैसा समझाएंगे, जैसा पढ़ाएंगे वैसा वो सीख जाएंगे। और छोटी उम्र से ही सीखेंगे तब तो वो बड़े होकर भूलेंगे नहीं। लेकिन अगर हम छोटी उम्र से नहीं सिखाएंगे कुछ भी, उनको कोई भी तालीम नहीं देंगे अखलाक से मुताल्लिक़ कि आपके संस्कार क्या हैं, किस तरह बैठना चाहिए, किस तरह उठना चाहिए, किससे कैसी बात करनी चाहिए, कहाँ अच्छा है बोलना, कहाँ बुरा है बोलना, है ना, ये सारी चीज़ें तो अखलाक में शामिल होती हैं। अगर हम ये सब कुछ अभी से ना सिखाएंगे तो बच्चे बिगड़ जाएंगे, है ना। प्यारे तालिब इल्मों, ये तो तुम जानते ही होगे कि ये दुनिया बहुत लंबी चौड़ी है। इसमें अल्लाह ने तरह तरह की चीज़ें पैदा की हैं, जैसे जमादात, नबातात और हैवानात वगैरह। तालिब इल्म का मतलब ये होता है स्टूडेंट्स। तो यहाँ पर बहुत सारे स्टूडेंट्स की बातें हो रही हैं जो पढ़ने आते हैं, तो उनसे मुखातिब होकर कह रहा है मुसन्निफ कि आप तो जानते हो कि दुनिया बहुत लंबी चौड़ी है ना, इसमें अल्लाह ने बहुत सारी चीज़ें पैदा करी हैं। फिर बता रहे हैं अल्लाह ने हैवानात में इंसान को अशरफुल मखलूक़ात बनाया है। हैवानात यानी जो मखलूक पैदा करी है, उसमें जो इंसान है उसको मखलूक़ों में सबसे अव्वल दर्जा दिया है ना। जितनी भी चीज़ें अल्लाह ने पैदा की हैं उसमें इंसान को सबसे अव्वल दर्जा पैदा किया गया है। जो जानदार हैं यानी इंसान का दर्जा अल्लाह ने सब चीज़ों से ऊंचा किया है। इसी को अल्लाह ने बोलने और सोचने और समझने जैसी क़ुव्वतें अता की हैं। क़ुव्वतें मतलब ताकत, जबकि दूसरे जानदारों के पास सोचने और बोलने जैसी सिफतें नहीं हैं, है ना। दूसरे जानदार ना तो सोच सकते हैं ना बोल सकते हैं, उनके पास ये खूबी नहीं है। लेकिन ये खूबी किसके पास है? इंसान के पास। इंसान अपने काम सोच समझ कर करता है, लेकिन दूसरे जानदार हर काम बग़ैर सोचे समझे करते हैं, क्योंकि उनके पास जहन नहीं है। जहन का मतलब दिमाग। इस दुनिया में बसने वाले तमाम इंसान आपस में भाई भाई हैं, सब एक ही माँ बाप की औलाद हैं। मज़हब, अक़ीदा, बिरादरी वग़ैरह बाद में ख़ुद इंसानों ही ने बनाए हैं, है ना। सब एक ही माँ बाप की औलाद हैं का मतलब ये क्या है? सब एक ही माँ बाप की औलाद हैं का मतलब ये है कि आदम अलैहिस्सलाम और दादी हव्वा सब के माँ बाप हैं। जब से दुनिया कायम हुई है वो आदम अलैहिस्सलाम की वजह से ही कायम हुई है। मज़हब, अक़ीदा, बरादरी वग़ैरह बाद में ख़ुद ही इंसानों ने बनाए। हम इंसानों में हर एक शख्स पर दूसरों के भी कुछ ना कुछ हुकूक ज़रूर हैं, यानी दूसरों के भी कुछ ना कुछ हक़ हैं। अल्लाह रब्बुल इज़्ज़त को एक मानने और उसकी शान कुदरत का इकरार करने और उसकी इबादत करने, नीत अल्लाह के रसूल सरवर कायनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बताई हुई बातों पर अमल करने के बाद हम पर सबसे ज़्यादा हुकूक हमारे माँ बाप के ही हैं, है ना। यानी हम अल्लाह ताला की शान का इकरार करें, उसकी इबादत करें और अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बताई हुई बातों पर अमल करें, यानी उनकी सुन्नत तरीक़ों पर चलें। उन सब के बाद हम पर सबसे ज़्यादा हक़ किसका है? हमारे माँ बाप का।
ہماری ماں نے ہمیں 9 ماہ اپنے پیٹ میں رکھا، پھر بڑا دکھ اور بے حد تکلیفیں سہ کر ہمیں جنا۔ جب ہم پیدا ہوئے تو نہ ہمیں نفع اور نقصان کی تمیز تھی، نہ برائی اور بھلائی کی پہچان تھی۔ اتنے کمزور تھے کہ اپنے آپ اٹھا کر کچھ کھا بھی نہیں سکتے تھے۔ ماں باپ نے ہر طرح سے ہماری حفاظت کی، خود تکلیفیں اٹھائیں، مگر ہمیں ہر طرح سے آرام پہنچایا۔ اگر ہم کبھی بیمار ہو گئے تو رات بھر جاگ کر ہماری دیکھ بھال کرتے رہے، ہے نا؟ تو ماں باپ نے کتنی تکلیفیں سہیں۔ جب ہم کچھ بڑے ہوئے تو ہمارے والدین نے ہمیں انگلی پکڑ کر چلنا سکھایا، اچھی سے اچھی چیزیں ہمیں کھانے کو دیں، پھر ہمارے پڑھنے لکھنے کا انتظام کیا۔ انتظام کیا نہیں، ہمیں پڑھنے لکھنے کے بارے میں سب کچھ سوچا اور اس کے لیے سہولتیں پیدا کریں۔ غرض ہمارے والدین کے ہم پر بے شمار احسانات ہیں۔ بے شمار کا مطلب ان گنت، اور ان احسانات کا تقاضا یہ ہے کہ ہم دل و جان سے ان کی خدمت کریں۔ یعنی ان احسانات کا تقاضا یہ ہے کہ مطلب یہ ہے کہ اس کا احسان کا بدلہ ہم کیسے چکا سکتے ہیں۔ وہ کبھی چکایا تو نہیں جا سکتا، لیکن پھر بھی ہم اللہ تعالیٰ کی نظر میں ان احسانوں کو، اللہ تعالیٰ ماں باپ کو عزت دینے کے لیے کیا کر سکتے ہیں کہ دل و جان سے ان کی خدمت کریں، ان کے کسی حکم سے منہ نہ موڑیں، جس طرح بھی ہو سکے انہیں آرام پہنچانے اور خوش رکھنے کی کوشش کریں۔ اچھے اور نیک بچے ان باتوں کا بہت خیال رکھتے ہیں۔ ماں باپ کی خدمت اور اطاعت سے اللہ بھی خوش رہتا ہے۔ ماں باپ کی دعا اللہ کے حضور میں بہت جلد قبول ہوتی ہے۔ ان کی دعائیں ہمارے لیے دنیا میں ترقی اور کامیابی اور آخرت میں نجات کا ذریعہ بنتی ہیں۔ اب ہم تمہیں ماں کی خدمت اور اطاعت کا ایک چھوٹا سا واقعہ سناتے ہیں۔ اس سے تمہیں اندازہ ہو جائے گا کہ ماں کی دعا میں کتنا اثر ہوتا ہے۔ چلیے واقعہ سنتے ہیں۔ حضرت شرف الدین رحمۃ اللہ ایک بہت بڑے بزرگ ہوئے ہیں۔ آپ رحمۃ اللہ ہر وقت اپنے ماں باپ کی خدمت کے لیے تیار رہتے تھے، ہے نا؟ حضرت شرف الدین جو ہیں ایک بہت بڑے بزرگ ہیں، یعنی بہت ہی اچھے صوفی تھے یہ، جو اللہ تعالیٰ سے محبت رکھتے تھے، ہے نا؟ اس کے بعد اپنے ماں باپ سے بھی۔ ایک رات کا واقعہ ہے کہ آپ کی ماں نے آپ سے پانی مانگا۔ آپ فوراً کہیں سے اپنی والدہ کے لیے پانی لینے چلے گئے، مگر جب پانی لے کر لوٹے تو والدہ سو گئی تھیں۔ آپ رحمۃ اللہ نے اپنی والدہ کو جگانا مناسب نہیں سمجھا، پانی کا برتن ہاتھ میں لیے کھڑے رہے۔ جب ماں کی آنکھ کھلی تو انہوں نے پوچھا، بیٹا کیا تم جب سے یوں ہی کھڑے ہو؟ حضرت شرف الدین نے جواب دیا، ہاں امی جان، میں اسی وقت سے یہاں کھڑا ہوں تاکہ آنکھ کھلتے ہی آپ کو پانی ملا۔ بیٹے کا جواب سن کر ماں کو بہت خوشی ہوئی اور انہوں نے بیٹے کے لیے اللہ کے حضور میں دل سے دعائیں کیں۔ آگے چل کر آپ رحمۃ اللہ کے خاص بندے اور عالی مرتبہ بزرگ بن گئے۔ بچوں، تم بھی حضرت شرف الدین رحمۃ اللہ کی طرح اپنے ماں باپ کی ہر وقت اطاعت اور خدمت کرو اور بڑا مقام حاصل کرو۔ ان کا حکم نہ ٹالو، انہیں خوش رکھو۔ ماں کے پاؤں تلے جنت ہے۔ جو ماں باپ کی خدمت کرتا ہے اس سے اللہ خوش ہوتا ہے، اور جو ماں باپ کی خدمت نہیں کرتا، ان کو ناراض کرتا ہے، اس سے اللہ ناراض ہوتا ہے۔ ٹھیک ہے، سمجھ میں آیا چیپٹر؟ آج کی کلاس میں اتنا ہی۔ اب میں اس کی قواعد آپ کو واٹس ایپ کے ذریعے بھیج دوں گی۔ ٹھیک ہے بچوں، اجازت دیجیے، اللہ حافظ۔